Assalamu alaikum dear students. Welcome to Englimia.com. In the series of how to be fluent, we are going to talk on how to introduce yourself, and this would be part 2, and it is based on job interview. Before that, in part 1, we have discussed in general that how you could introduce yourself or how could you tell about yourself to follow before going for interview and during the interview. Let's jump into the tip. Before going for an interview, what you have to do, you have to write a script about yourself as per the job requirement. It means कि आप लोगों ने अपने बारे में एक स्क्रिप्ट तैयार कर लेना है और उसको अच्छी तरह से रिपीट करना है, रिवाइज करना है टिल द इंटरव्यू डेट. मीन्स अच्छी तरह उसको प्रिपेयर कर लेना है ताकि आपको आपके बारे में पता हो कि आपने कैसे बयान करना है इंटरव्यूअर के सामने. ट्राई टू बी एज नेचुरल एज यू कैन. ओके, कोई आर्टिफिशियलिटी ना हो. आप कोशिश करें कि जो आप हैं उसको वैसे ही बयान करें. फर्स्ट स्टेप को फॉलो करने के बाद लेट्स टॉक ऑन द सेकेंड स्टेप. यू शुड हैव अ प्रॉपर नॉलेज ऑफ योर अचीवमेंट्स. जो कुछ भी अभी तक आपने गोल्स अचीव किए हैं अपनी जॉब में, आपको उनका पता होना चाहिए कि आपने क्या क्या अचीव किया है और उनको डिस्क्राइब आपने करना है एंथ्यूजियास्टिकली. इट मीन्स कि अपनी अचीवमेंट को अच्छे तरीके से पुरजोश तरीके से बयान करें, लेकिन ब्रैगिंग ना हो उसके अंदर. मतलब उसको आपने इस तरह बयान नहीं करना कि उसमें कुछ एग्जैजरेटेड मटेरियल आप डाल दें. अच्छे तरीके से, पुरसुकून तरीके से, बिल्कुल मुतमईन हो के नेचुरल वे में आपने कन्वे करना है कि आप अपनी प्रीवियस जॉब में क्या कुछ अचीव कर चुके हैं और आपके अंदर क्या क्वालिटीज़ हैं जिनकी बिना पे आपने वो अचीवमेंट्स की हैं. अगले पॉइंट पे चलते हैं. ऑलवेज बिगिन विद द करंट जॉब. इट मीन्स व्हेन द इंटरव्यूअर आस्क्स कि आप अपनी जॉब के बारे में मुझे बताएं या फिर टेल अस समथिंग अबाउट योर प्रीवियस जॉब. सो आपने कभी भी बिल्कुल उस जॉब से शुरू नहीं करना जिससे आपने अपना करियर, अपना जो प्रोफेशनल करियर है उससे स्टार्ट किया था, बल्कि आपने जो मौजूदा जॉब है उससे शुरू करके बैकवर्ड जाना है, पीछे की तरफ जाना है. जो आपकी करंट जॉब है, जो आप अभी कर रहे हैं, उससे आपने स्टार्ट करना है जो भी आपकी जॉब है. फॉर एग्ज़ाम्पल, आई हैव बीन वर्किंग एज अ मैनेजर in Balabla company for 3 years, 4 years, etc. Let's talk on the next point. This is a very tricky question or very technical question which definitely needs a solid answer and a very attractive answer that could really inspire the interviewer. Why do we hire you? It means that he is asking something special in you, something very distinctive, something very different that could really inspire the interviewer. So now you have to describe your strengths here. These strengths can be in the form of benefits which you could provide to the company or the organization जहाँ पे आप इंटरव्यू के लिए गए हैं. वो कौन से बेनिफिट्स हैं जो आप उसको पहुंचा सकते हैं. उसके इंफ्रास्ट्रक्चर की डेवलपमेंट के हिसाब से भी हो सकते हैं. और अगर हम टीचिंग की बात करें, अगर टीचिंग फील्ड में कोई जा रहा है तो डेफिनेटली उस इंस्टीट्यूट के जो स्टूडेंट्स हैं उसकी फलाह के लिए, उनके अच्छे रिज़ल्ट्स के लिए आप क्या उन कंट्रीब्यूशन दे सकते हैं जो कि बाकी कैंडिडेट से आपको डिफरेंट बनाए जो इंटरव्यू के लिए वहाँ पे मौजूद हैं. यहाँ पे आपने उन स्ट्रेंथ्स को डिस्कस करना है. सेकेंडली, आपके अभी तक के जो गोल्स हैं जो ऑलरेडी आप अचीव कर चुके हैं उनको आपने यहाँ पे बयान करना है कि प्रीवियसली
آپ اپنی جاب میں کس کس طرح کی اچیومنٹس آپ پا چکے ہیں. اگر آپ ٹیچر کی بات لیتے ہیں تو یو ہیو ٹو ڈسکس دا ریزلٹس، کہ آپ کے پریویس ریزلٹس کیسے ہیں، ان کو ڈسکس کر لیجئے. اور اگر آپ کسی کمپنی میں فار دا جاب آف مینیجر اور فار ایڈمنسٹریشن کی جاب کے لیے گئے ہیں تو یہاں پہ آپ نے اپنی جو ایڈمنسٹریٹو جو کوالٹیز ہیں یا پھر مینیجریل کوالٹیز جن کی بنا پہ آپ پریویس اپنی جابس میں جن اداروں میں آپ کام کر چکے ہیں اس میں آپ نے جو بھی اچیو کیا ہے، یا پھر اگر آپ سیلز کی جاب کے لیے جا رہے ہیں تو آپ نے اپنے گولز میں یہ بتانا ہے کہ پریویس اداروں میں جن کے لیے آپ کام کر چکے ہیں اس کی جو سیلز ریشو ہے وہ آپ نے کیسے اس کو انکریز کیا ہے، آپ نے کیا کنٹریبیوشن کیا ہے، اور کمپنی کو اس لحاظ سے کیا بینیفٹ آپ نے پہنچایا ہے. پھر ہم بات کریں گے پرسنل ٹریٹس کی. اس کے اندر آپ کی جو پرسنل آپ کی کوالٹیز ہیں وہ آ جاتی ہیں، جس میں آپ کی پیشنس ہے، جس میں آپ کی لیڈرشپ کوالٹیز ہیں، جس میں آپ کا کولیبوریٹو ورک ہے، adaptation, and many other qualities could be discussed under this heading of personal traits. You should know that these qualities جو بھی آپ کے اندر ہے، اس کے علاوہ بھی بہت ساری کوالٹیز ہوتی ہیں، یہ آپ کی اسٹرینتھ ہے، اور آپ کے اندر ان کوالٹیز کی وجہ سے کمپنی کو، اس آرگنائزیشن کو، اس ادارے کو ساتھ لے کے چلنے کی اور اس کو پروگریسو بنانے کی بہت زیادہ کیپیسٹی ہے. You are going to appear in an interview for the job of sales director. Well, you could say, I've been working as a sales director since جو بھی آپ کا ایئر ہے، جب سے بھی آپ کام کر رہے ہیں، ایٹ جس بھی کمپنی میں آپ کام کر رہے ہیں. ٹھیک ہے. Working with a large sales team and then awarded as the best sales team for last year was a great experience for me. There was a challenge and source of making relationships with new clients simultaneously. یہاں پہ آپ اپنے آپ کو بیسٹ ڈسکرائب کرنے کی کوشش کر رہے ہیں تاکہ آپ اس پوسٹ کے لیے یا اس جاب کے لیے پرفیکٹ ثابت ہوں. یہ صرف ایک چھوٹی سی اگزامپل ہے، آپ بہت ساری اگزامپلس اور بھی دیکھ سکتے ہیں اور اس کے اوپر فوکس بھی کر سکتے ہیں. یہ اب آپ کے اوپر ڈیپینڈ کرتا ہے کہ آپ کس طرح چیزوں کو انڈرسٹینڈ کریں گے اور اپنے لیے آپ کس طرح یہ ڈسکرپشن تیار کریں گے. تھینک یو سو مچ. ٹیک کیئر. اللہ حافظ.